आज चल ना एलिजाइजा का खड़ा बा, चला अब कोठरिया में आ जा। का चलिए मुखिया जी कोठरी में इतना मंगरुआ सौसे गांव के जियल मुश्किल कइले। अरे तोरी अरे सांप पीछी गोजर के नाम ना रात के लिया जाला बे मंगरुआ का के हम बानी नु। सुना ना चल ना तारा खातिर एगो बहुत बढ़िया चीज रखले बनी। कहाँ रखले बनी? धनरुआ के लाई चला ना चला आवा। ना मुखिया जी हम भीतरी ना जाए, भीतर जाम तो सौसे गांव के लोग का कही। ए हरल का मुखिया जी, अरे कहाँ बानी? अरे के अरे वाह तब हम कहनी हाँ कि काहे एजिया इतना खुशबू आवता चंपा चमेली के। आज चल ना एलिजाइजा का खड़ा बा, चला अब कोठरिया में आ जा। का चलिए मुखिया जी कोठरी में इतना मंगरुआ सौसे गांव के जियल मुश्किल कइले। अरे तोरी अरे सांप पीछी गोजर के नाम ना रात के लिया जाला बे मंगरुआ का के हम बानी नु। सुना ना चल ना तारा खातिर एगो बहुत बढ़िया चीज रखले बनी। कहाँ रखले बनी? धनरुआ के लाई चला ना चला आवा। ना मुखिया जी हम भीतरी ना जाए, भीतर जाम तो सौसे गांव के लोग का कही। यही जे लिया दीना हम यही दिखा लेते हैं। गांव के लोग का कही हम हर का मुखिया हई अनु आ लोग का कही हमार लोग बहुत इज्जत करेला एजिया, खाली तहार इज्जत मिल जाए मैंने तूहू बहुत इज्जत करेलू, आतना इज्जत मत कइल कर। खाली मुखिया जी राउर कपड़ा अच्छा इस्त्री हो गई। हाँ कपड़ा के तो सब चून मेटा देले बाड़ू, दिल के स्त्री के करी। दिल की स्त्री? अरे ना मिस्त्री काल मिस्त्री के खोज जाए के बाद और कह ना का सेवा करी तार। हमार का सेवा करे ए मुखिया जी? करे के बाद हम मंगरुआ के करे कहेला कि मुइहा तो हमरे शमशान घाट में जरी हो। ऐसे कहता? हाँ। इस सरवा ना मानी। अच्छा रोक ओकर हम उपाय करते नहीं, ठीक नु चलबू ना? ना मुखिया जी जाता नहीं, हमरा ढेर काम बा। जान तड़ू ना जइबू नु तो धनरुआ लाई नु मेहराइले बुझा, मेहरा जाए तो सारा बर्बादे हो जाए। अब ठीक बा मुखिया जी चलत तनी। अच्छा बाय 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 का सलाह तो बताओ ना, बड़ा टाइम में पाई रहा बात।